राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। देखन में पातर खाए भर थारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ।
जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो पकल दाढ़ी देखन में पातर खाए भर थारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ।
राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ, लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ।
राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो लोग बदेत काहे गाली बता दो। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो लोग बदेत काहे गाली बता दो।
जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब
हो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो का
जी से पूछे हो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब
राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो लोग बदेत काहे गाली बता दो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो लोग बदेत काहे गाली बता दो लोग बदेत काहे गाली बता दो
जी से पूछे हो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे गाली बता दब लोग बदेत काहे गाली बता दब पकल दाढ़ी देखन में पातर खाए भर थारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ राजा दशरथ जी कलन होशियारी राजा दशरथ जी कलन होशियारी राजा दशरथ जी कलन होशियारी एक कामरद पर तीन गुनारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ कहथिन स्नेहलता मन में बिचारी कहथिन स्नेहलता कहथिन स्नेहलता मन में बिचारी कहथिन स्नेहलता मन में बिचारी हम सब लगै छिपाउन ये पाहुन हम सब लगै छिपाउन सरहोज साले बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली बता दो बबुआ लोग बदेत काहे गाली
राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दब लोग बदेत काहे